देवी महात्म्यम् अर्गळस्तोत्रम्। अस्य श्री अर्गळस्तोत्रमन्त्रस्य विष्णु ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता मन्त्रोदिता देव्यो बीजम् नवार्णो मन्त्रशक्तिः श्रीसप्तशती मन्त्रस्तत्त्वं श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशतीपटां गत्वेन जपे विनियोगः ध्यानम्। ॐ बन्दूककुसुमाभासां पञ्चमुण्डादिवासिनीं स्फुरच्चन्द्रकलारत्नमुकुटां मुण्डमालिनीं त्रिनेत्रां रक्तवसनां पिनोन्नदखड्स्तदीं पुस्तकं चाक्षमालां च वरं चाभयगं क्रमात् ददतीं संस्मरे नित्यमुत्तरां नायनाम् इदाम् अथवा या चण्डी मधुकैडबाधी दैत्यदलिनी या माहिषोन्मूलिनी या धूम्रक्षेण चण्डमुण्डमदनी या रत्नबीजाशनी शक्ति शुम्भनिशुम्भ दैत्यदलिनी या सिद्धिदात्री परा सा देवी नवकोटिमूर्ति सहिता मां पातु विश्वेश्वरी। ओ नमश्चण्डिकायै। आरण्डेय उवाच ॐ जयित्वं देवी चामुण्डे जय भूतापहारिणी जय सर्वगदे देवी कालरात्रि नमोऽस्तुते मधुकैडभविद्रावी विधातृवरदे नमः। ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा शिवा क्षमा धात्री स्वाहा स्वदा नमोऽस्तुते। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाशी भक्तानां सुगदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि धूम्रनेत्रवधे देवी धर्मकामार्थदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि निशुम्भशुम्भनिर्नाशी त्रैलोक्यशुभदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि बन्धीक्ताङ्क्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि आचिन्त्य रूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि न देभ्यः सर्वदा भक्त्या चापर्णे दुरितापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततं युद्धे जयन्ती पापनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि विपुलां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि द्विषदां नाशं विदेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहिः सुरासुरशिरोरत्न नृकृष्टचरणैम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावदं यशस्त्वं तं लक्ष्मी तं वां लक्ष्मीवतं च मां कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवि प्रचण्डदौर्दण्ड दैत्यदर्पनिषूदिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पघ्ने चण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शाश्वतभक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि
हिमाचलसुधानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणी पदिस्तभाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवि भक्तजनो धाम दत्तानन्दोदयेऽम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि भार्या मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि तारिणीं दुर्गसंसार सागरस्याचलोद्भवे रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठे नरः सप्तशतीं समाराध्य वरमाप्नोति दुर्बलम् इति श्री अर्गलास्तोत्रं समाप्तम् सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Thank you.